अन का को? शाबास। करण? काई रे? हा, बुरी आवे तो येडी बोले। दिन ई भुरिया छोड़न चलेगो। वा रे वा। बरोबर छ? शाबास। ई म कोनी केरो। वा, वा। ये साधु संत केरे छ। हा। हा। वा रे वा। भरणी आणली पाचाची। फुटेल भरणी काचाची। बरोबर छ? हावनी। ई भरणी पाचेर छ। शाबास। आणि एक दन हावनी, जायवाळ। जायवाळ छ रे। हा। जायवाळ छ। जरूर। हाव। हा, हा, हा। आणि दिनू। काई रे? ई मारी याडी की। काई की? बरोबर छ? हा। करण ये भजने पर तुळसाबाई मिठाराम राठोड, बापूर बेटी, लातूर, इंदेर सामती 101 रुपयारो सप्रेम भेट आयो छ, धन्यवाद। वा। चालू भजनेन सुरुवात। हा। दिनू का केरो छु? शाबास। ई बात म कोनी केरो। वा। ई मारी याडी की। काई की रे? बरोबर छ? हा। काई की? देख नी। हाव। वा। याडी म कोनी केरो। हा। ई तमार संस्कृती माईर वात छ। शाबास। करण ये भजने पर आई भेट किशन लोबा जाधव इंदेर सामती 20 रुपया। सोनाबाई किशन जाधव इंदेर सामती 20 रुपया आणि गणेश सोपान जाधव इंदेर सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। अंकुश चंद्रू जाधव, ये भाऊ सामती 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। वा। करण ई मारी याडी की। आहा। काई की? शाबास। अ रुमी झुमी रो भेळो रांडो ए। काय? नामदेव हेमाजी जाधव, ये भाऊ सामती सुद्धा 51 रुपयारो सप्रेम भेट, धन्यवाद। हा। भजन को। वा रे वा। रुमी झुमी रो भेळो लादो ए। हा, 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 झमे। झमे कडी। वा, वा, वा। बरोबर छ? हा, हा। करण म कोनी को दिनो। शाबास। ई मारी याडी की बेटी जको। काई की रे? काई की? हा, हा। आणि ये केर माध्यमे माहिती की? शाबास। भजनेर माध्यमे माहिती की? वा, वा, वा। रुमी झुमी रो भेळो लादो ए। काई को दिनू भजन। वाह। तू कुणसे पतियारी नार। झांझा झमे कडी। झांझा झमे कडी। बेटा, हिम्मत पकडन कुठ आजेर दन। आज बजगे म्हणजे घणदन बजगे खपाट्या उड्या। आता महाराज साधा छे भाऊ। आजेरो महाराज काई साधाच काई। अतरा डेंजर महाराज देखो खणाई तू। भगवान भी काई आडम दिडम घळघळत मलेनी घण लागो छे ना। बरोबर छे? हा। दिनू का केरो छो? वा रे वा। करण भजन को। हा। रुमी झुमी। भेळो। भेळो लादो ए। हा, झांझा झमे। झमे कडी। आपण गोरमाटी छा मामा। चिहा बंद करो। आपण कोण छा? गोरमाटी छा। चिहा बंद करो। थोडशे को चिहा मारवाळाच को आवगो। हा। पेन पियेर तो पियो, पण आते थाळी आठ मत आतो फुरका मारेन। हा, थोडशे थांब दे भिया चिहा। हा। हा, बंद वेळेर माई चिहा दे, कारण भजनेर लिंक तुट जावो छे। हा। थोडशे थांब नी, बादे मा आपण रेस्ट ला 15 मिनिट। हा, पिये जर काय, तार बापेर घरेर पिरेच काय, पियो। धापण पियो। दीदी गिलास शिल्लक पियो। हा, पिये दे। इधर ये भाऊ। बरोबर छ? हा। आपण कुणसा गोरमाटी छा याडियो। हा। तमेन मालम छ रुमी आणि झुमी केन के। आवे, आवे। बरोबर छ? देख। म जना को 5 ग्रामेर भुरिया को। हा बा। अन आप काई केरो के पर ध्यान दो। हा। अन मारी याडी की। काई की रे? हा। हा, हा। तार पाच पोतिया तारे। वा, वा। कारण ये भजने पर आई भेट नंदाबाई बाळू राठोड, ये मार भेने सामती 51 रुपयारो सप्रेम भेट आयो छ, ई भेटे बद्दल धन्यवाद। चालू भजन सुरुवात। वा, वा। दिनू करण को। हा, हा। भजन काई को? शाबास। तार पाच पोतिया तारे सार। हा, हा, झमेकडी। हा। वा रे वा। पाच पोतिया कुणस? आवनी। पाच पोतिया। हा। तारे साथ। शाबास। झांझा। झमेकडी। पाच पोतिया कुणस? हा। तमेन कूछू म। वा रे वा। मामा। हा। करा लागे। हा। मारी याडी चलेगी। कसो मामा बेटो बमेर बम। देखने। हा, हा। मामा वय कतरी छ? 70 वर्ष वय छ। हा, 70 वर्ष। 70 वर्ष वय। 70 वर्ष डोकरा मकार बिट्टी दाखल गच पडोस। गच्छ। ए, हमार ढोलकी कुट्याळो देखो तम। तारो सत्यानाश जाव तारो। दिजाळी जळीन मुंडो मत काळच बेटा, तार सुको पुतळा बेटा। ए, थांब। हा। खरो का? खोटो मत बोल, तार वय योच काई? अब सुकारोची केती तू? बरोबर छ? हा। का देख, 70 वर्ष डोकरा छ। हा। अन वसो जर बनेर बी येतो। हा, खाणो आचो खा। खाओ। हा। खाओ नी। शाबास। पण खाणो आचो खाओ। वा रे वा। बरोबर छ? हा। खाओ। हा। तुरीर डाळ खाओ। ओती आमल्या पितवच महाराज। जमेनी येऊ। का? आमल्या पितवच तुरीर डाळ येती। आलू खाओ। ओती गोडा दुखच महाराज। दूध खाओ। हा, वर बकम मोठोच भाव। काही खावा। काजू खाओ। 800 रुपया किलोच वरो भाव। कती ती लावून कती ती खाव। बदाम खाओ। उई घणो मोठो भाव। खाव। पछ काई खाओ? सस्तो भाव। काई? खाव। खाव। 60 रुपया पाव। काई? बायलर खाव। दी बाटी शिल्लक जाव। हाव। मेरा मागन ला, मेरा मागन ला। भीक माग्या। 20 गाम, 30 गाम आणि भिकाऱ्या 40 गाम। गोपाल श्रीमंगले इंदेर सामती 51 रुपया छ की थोडा बारीक नाचेर छा बात काही। बारीक नाच जू, फक्त वर खिसे माई परबातीन रखाडो। तमारो सत्याला जा। सारी चुरगळा कर करन देरो छो। कत्तच पार बेलो तो को बिचारो। दिनो। 20 देरो तर एक आठ ठोकरो। अब म हानू लारो छु, मुठी माई हानू दे नाकरो छु, मन केरो तो खे देरो छु। हा, हा। बरोबर छ? पछ? हा। का केरो छु? अरे वा। बरोबर, आपण गोरमाटी छा। हा बनी। अन पाच पोतिया कुणस पछ? हा। ये हमारी याडी चलेगी। हा। हमारी याडी चलेगी, चलेगी। चलेगी। हा। हमारी भ्यार मोठी याडीच कचू। बरोबर छ? हा। अन तार मोठी याडी म्हणजे हमारी याडी। हा। हमार सासू। हा बनी, हा। हमार सासू चलेगी। हा। पण, हा, येन जना वठाय। हा। बरोबर छ? शाबास। जन खांदा देन मनक्या कतरा लागे? चार। हा। एक मनक्या आंग हांडी लेन चालेवाळो। हा। कतरा वेगे? पाच। जना याडी संस्कृतीम काई की? हा, तार। तार पाच पोतिया तारे सौ। कोयलसी कटियार। जा जा जमे कडी। बरोबर छ। हा। पण कोयलसी कटियार केन के? केन के महाराज? हम गोरमाटी छा। हा। बरोबर छ। वा रे वा। हमार संस्कृती काई छ? शाबास। हा। हा। करताईन ये भजने पायी हुई भेट। हा, रावसाहेब बद्दू आडे, बोथी तांडा, इंदुरे सामती 51 रुपया। भाऊसाहेब बद्दू आडे, बोथी तांडा, ये मार दोई भाऊ सामुती, आडे भाऊ सामुती 101 रुपयारो बहुमान दिने। धन्यवाद, धन्यवाद। आडे के मार ससर वेगे। सक्के ससर छ तार। हो। आता काई ना तो मत काढेस तार ससर। म्हणजे? मतलब काय सासरवाडी, सासरवाडी केलात काय लोकून येंडे माईन काढन जावचो काय बेटा? वसो छेनी रे। तमार रस काढायचा आज हो। मारा आडेर सासरवाडी ज्योती केरू जो, आडे के मार ससर वेगे। हावनी, हावनी। हाव दिनो। अष्टूर तांडो कजियन। हाव। हा। पछ मारी याडी की। वा, वा, वा। बरोबर छ? हा। तारी कोयलसी कटिया। हा, झा झा झमे कडी। झा झा झमे कडी। हावनी, हावनी। हो? हा। तारा पाच पोतिया तारे सा। झा झा झमे कडी। कारण हा बा। आज पाच बेटा छ। हावनी, हावनी। पाच बेटा। चलेगी याडी। एक बेटी। हा, हा। याडी चलेगी। चलेगी। कतराई देखो तम चढ चढ गठलान जरी देखे। देखे। हावनी। आजी पूरो मंडप छ भियाव। शाबास। बापू। हा। पण मारी याडीर मूर्ती दिखाई नी भिया। दिखाई नी। आज पाच बेटा। पाच बेटा। एक बेटीर मुंडे माईती याडी नाम शब्द हाई 14 दन वेगे गमागो भिया। गमागो। हा। आपण केनी काकी के दिया। वा। केनी दादी के दिया। हा। फुपी के दिया। माशी के दिया। पण याडी केतो आयनी महाराज। केतो आयनी। हाकेर याडी केतो आयनी। अन बाप? हा। केताय नी भिया। शाबास। ये दी शब्द असे छ, याडी आणि बाप। बाप। हा। मनक्या केनी काका किये, मामा किये, दादा किये, मासा किये, फुफा किये। वा रे वा वा। पण बा केनी। केनी आणि याडी केनी रे भिया। वा रे वा। ये दी शब्द हा, चले चलेगे। हा। कारण आज पाच बेटा हावनी, हावनी। आणि एक बेटी केरी छ। काई की रे? चढ चढ गठला देखू रे याडी। चढ चढ गठला। देखू रे याडी दिसेनी। दिसेनी विरेळा। हा। एक भेन पाच भाईन केरी छ वीरा। शाबास। आज आपण याडी चलेगी। तमेन हमेन लाभेवाळ छे या। लाभेवाळ छेनी रे। वा, वा, वा। आपणे मुंडे माईती याडी शब्द चलेगो। शाबास। याडी शब्द चलेगो। का केरो दिनू? बरोबर छ? हा। कारण ऊच कोनी। काई रे? काई की भेन? काई, काई? हाव। हा, हा। आज ये पुरे मंडपेम देखरी छू म। वा, वा, वा। से लोक दिखारे छ। पण याडीर मूर्ती दिसारी कोनी रे। मारी याडीर मूर्ती दिसारी कोनी। दिसारी कोनी। हा। जनी एक मार भेन केरी छ। काई की रे? भरी मंडपेम देखू मारी याडी। कधी तारी मूर्ती दिसनी। आज 13 दन वेगे मारी याडीन। ए कुणस वनेमा बेठी। हे याडी, बरोबर छू, पाच भाईन केरी दिनू। शाबास। बरोबर छ? हा। से छोडन चलेगी। जरूर। कारण की, हा। हे चढ चढ गठला देखू रे। पछ याडी छोडन चलेगी। शाबास। जू याडी हो तम हम एक दन छोडन जायवाळ छा भेन। वा। हाव। हा। तम हम जायवाळ छा। एक दन सेन जाणोच भिया। सेन जाणो छ। वा, वा, वा। हा। हावनी, हावनी। हाई घरदार छोडन जाणो छ। शाबास। बरोबर छ? हा। ई घर भाडेरो छ। जरूर छ रे। ई जीव लाडेरो छ। जरूर। काई छ मामा आपण? वनवासी पडदावाळो छ एक दन। बरोबर छ? हा। ई वनवासी जीवडा छ। शाबास। एक दन छोडन जायवाळ छ। क्षणभंगुर दाखल वडेवाळो छ। क्षणभंगुर छ। हाव। कशेन गर्व करिया। शाबास। कशेन अभिमान करिया। हाव। ए भिया। आहा। काई ले जावाळो छी रे मरेर बादे? शाबास। काई कोनी ले जावाळो। हा। ओन संत के, मुट्ठी बांध के आया जगत में। हाथ पसारे जाएगा। बरोबर छ? क्या लेकर क्या लेकर आया था? बंदे, क्या लेकर तू क्या जाएगा? लेकर जाएगा? काई ले जावळ छ रे भिया? हावनी। आज तमारी याडी चलेगी। शाबास। बरोबर छ? हाव। पण हा। ई तमारा आत्मा काई केरो छ? शाबास। काई भजन को? काई को? चढ चढ गडला देसुरवी याडी देरी। चढ चढ ए गडला देखुरे याडी दिसे रे वीरेळा। पण तम आम्ही एक दन जायवाळ छा। येर सारू काई करेर छ? शाबास। म जनाज को। वाह। आछो बोलो ए भिया। हा। छिचारो। आछो बोलो भेना। हा। केरी खराब मत बोलो। मस्त बोलो जेवढी छिचावर। हावा। हा। नी तो हमार सामूर काई? शाबास। बापू रे। ओहो हो। कोण रे, तमार सामूर कटिंग मस्त छ। हमार सामूर बाल बच्चा वेगळेच छ। एवढी कठीण आछीच मारा। हावा। एवढी कठीण वातच मत कर। म्हणजे? हमार एवढी कठीण तो अलगच छ। हाव। एवढीन बी पुरो पठाळ कर मेले, एवढीन कर मेले, मध्ये माई झुपकारा काढ मेले। अरे हमार सामू आवडा को छोरा होतो, हानू चालो जोर देख नी हानू। हानू चालो जो। हा। वोन काई केन गे, जरा कदर, ऐ। आओ। बोलने का नहीं शाला। पुष्पराज। झुकेगा नहीं। झुकेगा नहीं। हानू कर रे छा, काई जमानो छ भिया। अरे वाह। हो? हा। अरे हमार बाप दादा कू रे? शाबास। हम काई कर रे छा? हावनी, हावनी। यार विचार करो रे। वाह, वाह, वाह। बरोबर छ? शाबास। का करो दिनो? हा। कारण संत केरे छो ना। काई केरे? ई वनवासी बण जाय रे जीवन। वनवासी बण जाय रे जीवन। हे वनवासी बण जाय रे। वनवासी बण जाय रे। वनवासी बण जाय रे जीवडा। परदेसी भम जाय। परदेसी जायवाळा छा। हावनी। ए भिया। हा। कतराक दन मोबाईल देखीच रे? काई देख्या रे? भजनेम छिन रे, आप तरी बंद कर नी। हा, हा। उ तमार तरी चालूच। हा। ये मोबाईलेरी सेवा भाया को तो। हा, हा, हा। दिलीर खबर। गलीम आव जाय। मलकेर खबर। पलकेम आव जाय। यूज करा करेर छ। हावनी, हावनी। हा, अब यूज हम हानू कोनी कर रे। हा, हा, हा। हा, हा। काई किया लोकुनच महाराज। हाव। हावनी, हावनी। मोबाईल कना देख रे छा दिनू हम। ये आबा अब निकळ गेस मोबाईल महाराज। मोबाईल। हावनी, हावनी। दादा, तमार काळे मोबाईल रे काई? हा? मामा, तमार काळे मोबाईल रे काई? ए मामा। तमार काळे मोबाईल कोनी वेते, तमार काळे कोनी वेते आब? हावनी, आब घर घर वेगे। घर घर वेगे। आणि ये मामार काळेम जर मोबाईल र महाराज। र। जणू डोकरी साखरपुडा मोबाईल देना केवाळ र। म्हणजे? ई हिडेव काले डिस्प्ले फुटोस्तर कपका वाळे तो। हा, डिस्प्ले फुटोस्तर बोला तो डोकरी हिडेव काल कर कर। कोनी रे? आपण वर काळे भेटतो कोनी? वसो छेनी? हा। का केरो छु? अरे वा। ऊच कोनी? हा, हा। देख छेनी याडीरो, देख छेनी बापेरो। ए, हा। आणि दूध परायेरो नाथो जीवना। हे छेनी याडीरो, देख छेनी बापेरो। आणि दूध परायेरो नाथो जीवना। हो, पण याडीरो छेनी। अरे वा। बापेरो बी छेनी। छेनी। हा। खाली नाथो छ कशेरो? दूध पराय। दूध पराय नाथो छ। अरे वा। याडीरो छेनी, बापेरो छेनी। छेई, छेई रा। छेनी रे। हा। ऊच कोनी? काई रे? भजन काई को? हा, हा। देख नी। ए छेनी सासुरो, देख छेनी सासरेरो। ए बोल, बोल। हळदीर गायरो नाथो। हॅलो। हा, प्रकाश महाराज आणि गणेश महाराज दोईन केणो सी एकच। हाव। की फक्त तम विषय लोकून सी। हाव। हाई नाचेरो, फिचेरो, हाई समज बंद कर नाको। चालेल। फक्त काई करो, दक्ष राजार वती वटाव, तम काई वटाई सको। चालेल। दोईन केणो छ। विषय एकच लेवरो फक्त। बाकी कुछ काई के छे। परा म काई केरो छु, म विषय काई मांडरो छु की आपण पाचे कनती आये छा। बरोबर छ, तम सांभळ रे छो काई, म बुडेती भजन काई बोलरो छु। पेलो भजन बोलो तो बाबुळ बनेमा मारो भुरिया गमागो। देखू तो दिसेनी भुरिया, धुंडू तो लाभेनी। आपण पाचे कनती आये छा। बरोबर छ? विषय मांडो। आबाले को याडी ये 5 ग्रामेरो भुरिया गमागो। विषय मांडो छु। अब आंगेर भजन्या जर येन प्रतिसाद देतो बी तो विषय वछ। बरोबर छ? अन म विषय काई मांडो तम सांभळो। म आबाल को मारी याडी की तार पाच पोतिया तारे साथ। झांझा झमेकडी, पाचेरोच विषय लारो छु मामा। कुणसो विषय पाचेरो? पाची पांडेरो छु। पण पाचेरो विषय काई छ अन काई छेनी। वाह। जकोण ई जर तमेन न कळतो बी, तो मार काई इलाज छेनी। बरोबर छ? म विषय काई केरो छु अन तम काई सांभळ रे छो। ई भजन सांभळो। वा रे वा। कारण भजन को, वाह। हे छेनी सासू बोले, छेनी सासरेरो। हे सेवा तमार चरणे अर्पण छ। कार्यक्रमेन आतच पूर्ण विराम दूचू। पण तमेन एक वात कूचू, मार वात सांभळो, थोडीशी एकच मिनिट सांभळो। म काई केरो जकोण। आपण गोरमाटी छा याडियो, सेन बेटे जको बापू, आपण पुरे गोरमाटी छा। पुरे गोरमाटी छा आपण। बरोबर छ? पुरे गोरमाटी छा। आणि आपणे गोरमाटी समाजेम याडी काई के मेली छ। तम मुकाबला लगाव। विषय मांडो, कुणसी मांडो, ओर बद्दल मार काई तमेन नाकार छेनी। तम दक्ष राजार लगाव, पंडू राजार लगाव, महाभारत लगाव, किंवा एखादी वो रामायण लगाव, काही लगाव, तुलसीदास रामायण लगाव, वाल्मिकी रामायण लगाव, काही लगाव। हमार खेळच बँडेवाळे दाखल वेगो। बँडेवाळे, पण जे गोरमाटी संस्कृती छ, हा। येरमा इतिहास काई जपरो छ, ई करा जगायवाळा छा। हा। ई देखो, कतीतरी लारे इतिहास देखो आपणो, आपण केर गोरमाटी छा, आपण काई कर रे छा, ई अतरा बोलताईन कार्यक्रमेन पूर्ण विराम करू छू। शेवंताबाई लालासाहेब जाधव येंदुरे सामती 51 रुपया, रुस्तुम जाधव अष्टूर येंदुरे सामती 21 रुपया।